संगवारी हो, सब्सक्राइब करो छत्तीसगढ़िया ला सट ले अउ दबाओ ये घंटा ला फट ले, ताकि आप ला मिले वीडियो झट ले। पिछले वीडियो में आप मन देखे हो कि कैसे एक टकला के सब कोई मजाक उड़ावत रहिसे, लेकिन अब पारी हे बदला के। जय जोहार संगवारी हो, आप मन ला वीडियो चालू करे से पहले एक जबरदस्त ऐप के बारे में बताऊं, जॉब सर्च ऐप, जेकर नाम है वर्क इंडिया ऐप। अगर आप नया जॉब ढूंढत हो और अपन पुराना जॉब ला स्विच करना चाहत हो, तो ये बेस्ट ऐप है आप मन के लिए। यहाँ डेली 500 से plus job daily per day add होते हैं और पूरा के पूरा वेरीफाइड कंपनी है। ये मा डायरेक्ट एचआर के नंबर दिए हुए, आप डायरेक्ट कॉल लगा के इंटरव्यू के लिए पूछ सकते हो। कोई भी बीच में एक्स्ट्रा कोई फीस नहीं है, कोई भी कंसल्टेंसी चार्ज नहीं है, ये डायरेक्ट फ्री है। तो फिर आज ही ट्राई करो वर्क इंडिया ऐप। आप मन ला वर्क इंडिया ऐप के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जाही, तो फिर आज ही डाउनलोड करो वर्क इंडिया ऐप सट ले और जॉब पाओ फट ले। चलो आगे वीडियो देखथन। एक दिन गूगल, सर्वेश और बांडिया तीनों पार्टी करथे। कैसे महाराज? हाँ बेटा। ते शादी उदी नहीं करत हे? अबे भारी दिक्कत बे शादी के। एक झन तही हा हमरे ग्रुप में बड़े बाचे हावत। अबे है ना? सब बड़े बाचे साले, सबके शादी मैं ही पीहूं बे। अउ का? तैं हा शादी करते त तोर पाछू हम शादी करते। हाँ। बने कहत महाराज। और जब सोथे तो आथे एक सपना। कैसे रे? बहुत मजाक उड़ाहो ना मोर, अब बताहूं तुमन ला मैं। अतेक भयंकर सपना ला देख के सर्वेश्वर मर जाथे। पारी आथे सब दोस्त मन के। साले को ठेकला मुड़ी साले तबला च बना डरे, ठोकत ददा ओला। यू घनश्याम में ना है ता काम करथे। ये का है भैया? वाह दे, छत्तीसगढ़िया चैनल में वहाँ काम करे के मौका टूरी मन ला। अतना दुकाल जी। साले फराक उराक पहन के जाए लगी लगथे। अरे दादा रे। एक नंबर लगत दादा वीडियो हे। आजे सब्सक्राइब करे हूँ साले ला। ये साले गोपी कैसे नहीं आया? हूँ कहाँ है घर? टाइम तो हो गया यार 12 बजे साले। पिए खाए के टाइम हो गया। चल छोड़ हटा, दारू नहीं पी का आदमी मर जी साले। सूते न दे भैया। चल तो कका इतनी बैठता है। सारा हाथ पैर पीरा ज्यादा यार। साले, इसने कभू नहीं होय, कैसे कौन काय खींचथे यार? सपना अपना थोड़ा ना आज मोला। टूरी बम हे जी, टूरी बम हे, टूरी बम हे जी, टूरी बम हे। जल्दी तन्ने, कैसे तन्ने, इको तन्ने जवानी ह छागे, उमर ह 16 ले कम हे। टूरी बम हे जी, टूरी बम हे। कहाँ रे लड़कू? ये दे बस मोरे गर्लफ्रेंड बुला रहिसे, ओकरे घर ले आवत हूँ, माँ कसम। कहाँ तोर मितान मन हे? कौन मितान? सर्वेश टूरा ओ दिन के बोलथे निपट गे हे। सर्वेश? हाँ। मोट निपट गे साले हा। कैसे? हाँ, मोला का पता? टिकट गर्लफ्रेंड बनाए, मोर से टक्कर लेवे, कभी ओती गर्लफ्रेंड, ओती गर्लफ्रेंड। मैं क्यों साले मोर से टक्कर लेवे? निपट गया साला। ओ हा, गोपी काली मिले रहिस दोपहर के, तेन हा बोलिस आहूं करके, तेन रात कुन नहीं आइसे, रवि ल रात के छोड़े हो घर, तेनो आज नहीं दिखे टूरा हा। कहाँ तोर का होवत हे? मर जा साला, हमला का करना, मैं जात हूँ भाई, दारू पीना है मोला कोती। देख के जाबे बे, परेतीन अरेतीन के आजकल बहुत वो होवत हे। मत जाबे ओती जेन कोती जात हस। कती बर? ओती जहाँ ते जात हस पिए बर। काबर? परेतीन रहिथे सुने हँव। परेतीन रहिथे? हाँ। माँ कसम, सही। तब तो जाए ल पड़ही भाई, माँ कसम। काबर? एकदम हाथ रहिथे कहिथे भाई परेतीन। चल बे पागल हस ते हा। माँ कसम भाई। चल ठीक है, मैं जात हूँ, तुम जा अपन काम कर। हाय रे परेतीन, आठों में तोर बार। अरे, मूत डरेंव यार। का होगे बे? कइसे उदास बइठे हस? अरे, मोर दोस्त मन धीरे-धीरे गायब होत जात गा। कइसे? एक दिन रात कन पिए खाए सुते रहेन हमन ह, त सर्वेश गायब होगे, अउ एक झन लड़का जेन टकला रिहिस, जेला अब्बड़ चिढ़ाए रहेन हमन ह, हाँ, हाँ। वो गायब होगे, अउ सुने म आवत हे ओकर दाई जेन मर गइस तेन भूत बन गे हे। त ते अइसे कर, रजिया के शमशान में ना बाबा बवंडर बइठथे। बाबा बवंडर? अबे, बहुत बड़े बाबा हे, मरे ल जिया देथे ओहा। अइसे? ओकर करा जाबे तेहा, वो तोर सब समस्या ल दूर कर दिही। जाबे रजिया के शमशान में ना, बाबा मिलही तोल बइठे। बाबा ल अपन समस्या ल बताबे, बाबा तोर सब समस्या ल दूर करही। ना भाई पांड्या, अउ बाबा हमर समस्या के समाधान करही ना? सुने हो भाई, बाबा बहुत पहुंचे हुए आदमी हे। हाँ। सुने, मरत आदमी ल तको जिया देथे ओहा, अतेक पहुंचे हुए आदमी हे। चल, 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 ले चल भाई, जल्दी चल, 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 चल। बाबा ल चढ़ाए बर त कहीं रखे ना हमन ह, हैं? अउ महंगा चीज मांग लिही त कइसे करबो हमन ह? भाई, मोर करा अभी पैसा कौड़ी तको नहीं हे। 2500 कुंटल में धान बेचे, ओकरो पैसा नहीं आए। त महंगा चीज मांग लिही त कइसे करबो? चल, एक बार जाके देखथन, चल। चल। अरे बाबा दिखत नहीं हे रे। अतेक बड़ शमशान घाट में बाबा नहीं दिखत यार, अंतर्यामी थोड़े ना होगे ओहा। वायुमंडल में अदृश्य थोड़ी होगे तोर बाबा ह रे। नहीं, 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 वो दे, वो दे बइठे, वो दे, वो दे बाबा, हाँ, हाँ, धुनी लमाए हे। हाँ, हाँ। चल भाई, चल, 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 वो दे बाबा भाई, चल, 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 चल। अरे चल ना रे डरपोकना, चल ना। बाबा, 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 बाबा की जय हो। बाबा, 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 जय हो भवंडर। बाबा का ध्यान भंग करने आए हो, कहाँ से आए हो तुम लोग? जय बाबा भवंडर। रोको मत, बच्चा समस्या में है, आन दो उनको। जय बाबा भवंडर। जय बाबा भवंडर। वैसे तो मैं अंतर्यामी हूँ, लेकिन तुंहर मुंह से तुंहर समस्या सुनना चाहूँ। कइसे? बाबा अंतर्यामी हरय कहिथे, वो सबो ल हमरे मन करा पूछत हे। देख, बाबा ल अइसे समझथस, बाबा बहुत अंतर्यामी हे। पूरा बवंडर जो बनकर मैं निकला तो कर दूंगा सीधे ही किस्सा खत्म। हल्के में लेने की गलती ना करना, मैं करता हूँ लफ्जों से काला इलम। बम बोल मेरे खंजर मैं फूकूं जो मंत्र, दीवानों के कानों में बजते निरंतर। विशालकाय अंतर बंदर की प्रजाति दूं, मैं हूँ भयंकर बवंडर। भवंडर बाबा की जय। मूर्ख, मोला मालूम हे, कल तैं पैंट में मूत डले रहे ना? हाँ, चल बेटा, सच सच बता अब तैं मोला। बाबा, हमर समस्या के समाधान कर बाबा। बाबा, 10-12 दिन होगे हमर सपना में कुछ गलत गलत होवत हे। एक झन ठेकला, एक झन चुड़ैल आथे बाबा। हमर दो तीन झन दोस्त अउ नहीं मर गे बाबा, एक एक करके मरत सब झन। हाँ बाबा, हमर एक झन दोस्त ठेकला रिहिस, तेला बहुत चिढ़ाए रहेन हमन ह। बस, बस, बस। फोन आए, अरे फोन आए बाबा, बाबा फोन आए। कॉल आए। हेलो, बाबा बवंडर स्पीकिंग। अच्छा यमराज, हाँ, दू झन आए हे मोर करा। मोर बंदा ए, कुछ नहीं होय एमन ला। बोल बाबा भवंडर की जय। एक झन ला लेगन नहीं दंव, वो भूत ला। अब देख मैं का करता हूँ ओकर। देखे, तुम्हार समस्या के एक ही इलाज है। हरियर अगरबत्ती कहाँ है? नहीं लाए बाबा ये मन हा। कोई बात नहीं, बच्चा समस्या में है। एक काम करना तुम दोनों, दुकान जाके दू जोड़ी नरियर, दू जोड़ी तैं लेबे, दू जोड़ी तैं लेबे, अउ अगरबत्ती दोनों ले लूहू, ठीक? तुम्हारे घर में तुलसी चौरा है? हाँ। हाँ, वो तुलसी चौरा में अगरबत्ती ला फोर दूहू अउ नरियर ला खोच दूहू। हाँ, लेकिन बाबा, लेकिन बाबा। अरे जो बोला तेन ल कर बाबा हा। ये तो मोर चढ़ावा होगे नरियर अगरबत्ती हा। हाँ, समस्या के उपाय सिर्फ एक ही है, अपन कान यहाँ लाओ। अरे। बस यही उपाय करो, तहूँ एती आ। चलो बच्चा, बैठ जाओ। बने कहेस बाबा, ले खैनी बनाए, खैनी। ले खा, खा। मोर कमरछठ उपास हे बालक। बोल बाबा भवंडर की जय। बोल बाबा भवंडर की जय। कल्याण हो बेटा। जय बाबा, जय। बोल बाबा भवंडर की जय। हेलो डार्लिंग। अरे डार्लिंग, प्यार में तउरत हे मोर दिल के नौका। एक दिन मैं ही बनूंगा तेरा डौका, चिंता झन कर। कहाँ सुते हे? एकदम मस्त चांदनी रात में सुते हे छत में। डर? अब मोला कोनो बात के डर नहीं है। अब बाबा बवंडर से मिल के आ गया, जैसे बोलिस बाबा बवंडर ऐसे कर दे हाँ। नारियर ला खोस दे हाँ, अउ अगरबत्ती ला फोड़ दे हाँ। अब काहीं डर नहीं है। ये डार्लिंग, ज्यादा देर हो गया, मैं सुतत हूँ। कोन मरिस रे? कैसे रे, का होगे? काबर उदास बैठे हस तें? बहुत टेंशन में भैया, मोर दोस्त मन सब एक एक करके गायब होवत जाथे। महूँ ल डर हे भैया, महूँ गंवा मत जाओं। तोला मैं वो बाबा के पता ल बताए रहेंव, गे रहेस कि नहीं गे रहेस बाबा करा? बाबा बोले रहिस हे कि नारियल ला खोस देबे अउ अगरबत्ती ला फोड़ देबे। अरे, एक चीज अउ बोलिस ना, मैं आत हूँ, ठीक है, आत हूँ। ले, ठीक, ठीक है, ठीक है, आत हूँ। सारा मुंडा होए लग गे रे। सारा का का दुख हे यार, टकला होके। सारा लैंडिंग मोरे करे, मोरे हम कर दिस सारा मन। और भाई जुगल। Run. और भाई जुगल। Run. भैया, भैया, भूत भैया, भूत भैया, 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 भूत भैया। बम भोले। बाबा। बेटा, नरियर ला खोच देबे, अगरबत्ती ला फोड़ देबे। कैसे रे टकलू, कोन मर गे रे? मर गे बेटा, तो ममा दाई अब, हाँ। जो बनकर मैं निकला तो कर दूंगा सीधे ही किस्सा खत्म। हल्के में लेने की गलती ना करना, मैं करता हूँ लफ्जों से काला इल्म। बम बोल मेरे खंजर, मैं फूकूं जो मंत्र। राम राम गा संगवारी हो। हमर वीडियो कैसे लगिस, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। हमर वीडियो अच्छा लगिस त ओला लाइक करहू अउ ओला शेयर करो अउ हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। अउ ऐसे ही हमर वीडियो में दया मया बना के रखहू संगवारी हो। मैं जात हूँ भाई। सुन, बैठ, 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 एती बैठ, बैठ। अबे ते एमा दो टकला। सुन ना, सुन ना, मैं ऐसे निकालूं, तो दतवन में ऐसे करके, मैं ऐसे करी। ठीक है, हाँ, एक नंबर। मैं नहीं करा भाई। अबे क्या ना, भले मत कर, मैं ऐसे निकाल दे बस। अबे मोर भाभी कर। अबे ते तो मैं लगा। अबे बांडे, अबे ते लगा जा रे। अरे बाली बाली मोर नुन्नी। तोरे उमर होगे 16 साल, जवानी तोरे आलम गए, जवानी तोरे आलम गए, ओ जवानी तोरे आलम गए। जाए, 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 एक बार जो जाए जवानी फिर ना